हे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। अपन राज्य बिहार में कोरोना मरीज के संख्या 58 तक पहुंच गए। सिवान में 21 गो परिवार के 21 लोग कोरोना पॉजिटिव हथन। ऊ परिवार के एगो सदस्य ओमान से लौटल हल। सिवान, बेगूसराय, नवादा जिला के कैकन इलाका कैल गेल हॉट स्पॉट घोषित। देश में कोरोना मरीज के संख्या 6,600 तक पहुंच गए। अबले 225 आदमी के कोरोना से मौत हो गए। त खुशखबरी यहू है कि 600 से बेसी आदमी कोरोना से ठीक होके अपन घरे लौट अयलन। देश के पहला राज्य उड़ीसा होल जे लॉकडाउन के अवधि 30 अप्रैल तक बढ़ा देलक। उड़ीसा में 17 जून तक स्कूल कॉलेज भी बंद कर देवल गेल। कोरोना से इंदौर में एगो डॉक्टर जिनका नाम डॉक्टर शत्रुघ्न पंजावरी हल मौत हो गया। शबे बारात पर समूले देश में बरतल गए सावधानी। महाराष्ट्र के मुख्यमंत्री उद्धव ठाकरे के राज्यपाल अपन कोटा से बनौतन एमएलसी, काहे कि मुख्यमंत्री बनला के 6 महीना बाद उनका विधानमंडल के सदस्य होना जरूरी है। बिहार के हड़ताली शिक्षक सभे निकालतन अस्थि कलश। हड़ताल अवधि में समूले बिहार में लगभग 25 शिक्षक के मौत हो गए है। अलीगढ़ के एगो मंदिर में खाली दुल्हा और दुल्हन लॉकडाउन के चलते अपन बियाह रचौलन। समूले देश में गेहूं के फसल मजूर न मिले से खेत में खराब हो रहा है। किसान अपन परिवार के साथे मिलके गेहूं के कटाई कर तो रहलन है, बाकी काफी न है। लॉकडाउन के चलते काशी महा श्मशान घाट में भी लाश कम पहुंच रहा है। रेलवे 2,500 डॉक्टर और 35,000 पैरा मेडिकल स्टाफ कोरोना से बचाव ले एकदम से तैयार रख ले है। साथे साथे रेलवे 5,000 रेलवे कोच में 80,000 बेड तैयार रख ले है। कटक के डीएम अपन बाबूजी के मौत के बादो मुस्तैदी से अपन ड्यूटी निभा रहा है। दुनिया भर में कोरोना मरीज संक्रमित आदमी के संख्या 15,63,852 तक पहुंच गया है। अब ले 90,000 से बेसी आदमी के मौत हो गया है। इटली में 17,000, स्पेन में 15,000, अमेरिका में 14,000, फ्रांस में 12,000 तक ब्रिटेन में लगभग 8,000 आदमी के कोरोना से मौत हो गया है। सऊदी रॉयल फैमिली के भी कितनन सदस्य कोरोना पॉजिटिव पावल गए है। इटली में रॉबर्ट के सहायता से करावल जा रहा है रोगी सभे के इलाज। दक्षिण कोरिया के राष्ट्रपति से प्रधानमंत्री नरेंद्र मोदी फोन पर बातचीत कैलन है। नेतन्याहू अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप के बाद प्रधानमंत्री के दवाई देवे लेल तारीफ कैलका है। गोवा से 330 ब्रिटिश नागरिक के उनका देश इंग्लैंड भेजल गए। ब्रिटिश प्रधानमंत्री बोरिस जॉनसन के सेहत में तेजी से सुधार हो रहा है। उनकरा आईसीयू से बाहर रखल गया है। एगो अनुमान मुताबिक अब यूरोप से एशिया दने लौट रहा है कोरोना। यही चलते एशियाई देश में कोरोना मरीज के संख्या तेजी से बढ़ रहा है। बाराचट्टी सामुदायिक स्वास्थ्य केंद्र के प्रभारी चिकित्सक डॉक्टर शिव शंकर के निलंबित कर देवल गए है। गया जी में सफाई कर्मी सभे के कैल जा रहा है अलगे अलगे तरह से स्वागत। कितने जगह पर लोग उ सभे पर फूल फेंक के स्वागत कैलन, त कितने जगह तो लोग स्वास्थ्य कर्मी सभे के गोड़ भी धोलन। खिजरसराय के सरवहदा बाजार में दुकान के ताला काटे तो चोर के पुलिस पकड़ लेलक। अब कुछ खेल के समाचार। ऐप के जरिए फिजियो रख रहलन है क्रिकेटर सभे पर फिटनेस के ध्यान। दुबई में होम मैराथन के आयोजन आज कैल गेल है, जेकरा में दुनिया के 749 धावक घर में लगौतन 42 किलोमीटर के दौड़। भारत के पूर्व क्रिकेट कप्तान कपिल देव भारत पाकिस्तान के बीच मैच के विरोध कैलन है। और जहां तक मौसम के सवाल है, बद्री धाम के आसपास फिर से बर्फबारी होल है। यहां भी गर्मी तेजी से न बढ़ रहा है। एगो अनुमान है कि 14 अप्रैल के बाद गया जी के आसपास के तापमान 40 डिग्री के आसपास पहुंचल। और चली चली अपने सभे से हमार निहोरा है, हाथ जोड़ के निहोरा है कि अपने सब लॉकडाउन के अनुपालन करथिन, जितना हो घर में रहथिन, बड़ी जरूरी काम हो तो घर से बाहर निकलथिन, बाकी नाक और मुंह पर मास्क लगा के इतने ना बाहर निकलथिन त सोशल डिस्टेंस के पालन जरूर करथिन। और चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।